चलीसा। अच्छा ससुरार में जे कर बाड़ी सास ओकर रुतबा होखेला खास। बाहर बबुआ जबे मन तबे नु जाई तीनों लोक के सुख पाई। बाबा दर्शन से दूर होला हरास हमरो एगो बाड़ी सास। हल्का सामर थोरही मोट आजो रंगेली चटक मोट। आई रे दादा तेज कहीं की माइंड के हाथ बनेली हो जिला का। गजब गजब। जिसने मुझे जो जैसा पीसा सुनो रे पंचो सास चलीसा। हे भगवान ही कैसन दिन है आज। गाना के पूरा सुने खातिन देखे खातिन हमार ऑफिस